मुख्यमंत्री विष्णुदेव साय ह तातापानी महोत्सव के शुभारंभ करत तातापानी ला पर्यटन स्थल के रूप में घोषित करिन। संगे संग रघुनाथ नगर में नवा महाविद्यालय खोले के भी घोषणा करिन। उहें डीपाडीह कला म नवा पुलिस चौकी बनाए के घोषणा करिन। बता दन कि 3 दिन तक चलने वाला तातापानी महोत्सव के दूसर दिन आज कतकोन सांस्कृतिक कार्यक्रम होने वाला हे। मुख्यमंत्री ह कहिन कि हर साल तातापानी महोत्सव के रूप बड़े से अउ बड़े हो जात हे। यही पाय कि इहाँ तातापानी ला पर्यटन स्थल के रूप में अब विकसित करे बर राज्य सरकार ह संकल्प ले ले हवय। ये मौका म मुख्यमंत्री ह किहिन कि तातापानी के विकास करे बर एक नवा मास्टर प्लान बनाए जाही। संगे संग तातापानी में पर्यटन विभाग डहार ले एक आवास गृह के रूप में मोटल के भी स्थापना करे जाही। मुख्यमंत्री ह किहिन कि मोदी के गारंटी के रूप में जतका भी वादा नवा सरकार ह करे हे, ओला बारी-बारी से पूरा करे के सिलसिला शुरू हो गे हे। ए मौका म पर्यटन और संस्कृति मंत्री बृजमोहन अग्रवाल ह किहिन कि तातापानी म भगवान राम सीता के पवित्र चरण पड़े रिहिस हे। यही पाय के तातापानी के विशेष महत्व हवय। भाजपा के पिछला सरकार के कार्यकाल में वर्ष 2012 म तातापानी महोत्सव के शुरुआत करे गे रिहिस हे। तब ले आज तक ये महोत्सव के प्रतिष्ठा देश भर में पहुंच गे हे। ये कार्यक्रम में महिला और बाल विकास मंत्री लक्ष्मी राजवाड़े के संगे संग स्थानीय जनप्रतिनिधि मन घलो मौजूद रहिन। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।